भवन्तु मे आचार्यको आर्यपतो जनानन मोक्षपदेश उजुको मगो धामो अयं शान्तिकरो परितो ज्ञानिको तं परमामि धम्मं सुपतिपन्नो भगवतो सावक संघो मुनिपतिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपतिपन्नो भगवतो सावक संघो साविचिपतिपन्नो भगवतो सावक संघो यदि रक्षकानि पुरुषयुगानि अष्टपुरुषपुगराये स भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलिकरणीयो अनुतरं पुयकेतं लोकसाति संगयावजीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च संगा अतीता च ये च संगा अनागता पशुपर्णा च ये संगा वन्दामि सर्वदा लक्ष्मीगे शरणं गयं संगो मे शरणं वरम् एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमज्ञेन वन्देय सङ्गस्य द्विविधोत्तमम् संज्ञेयो कलितो दोषो संगो कमतु मम यः